सबर सुन के खबर खबर दिल नाही करे सबर दोनों जन खेले खूब झकास अरे पहिले जस मजा नहीं आई अब खेला में रायना धोनी लिहले सनियास अरे पहिले जस मजा नहीं आई अब खेला में धोनी रायना लिहले सनियास सभे सुन के खबर भइल बाबे चैन हो भइल बाबे चैन हो सब केहू जीतले विश्वास 15 अगस्त के लिहले धोनी सनिया सवार लिहले सनिया सवार सब केहू जीतले विश्वास अरे धोनी राणा रचले इतिहास अरे पहिले जस मजा नहीं आई अब खेला में धोनी राणा लिहले सनियास अरे पहिले जस मजा नहीं आई अब खेला में राणा धोनी लिहले सनियास महाकाल म्यूजिक सोनो दीप सागर गुलशन का तो से बताई हो का तो से बताई हो धोनी के जाने सब इतिहास सुबोध यादव नहीं हम के बुझाता हो हम के बुझाता हो रायना भी रहले खूब खास अरे अमर सलाल दिहले पिसवा अरे पहिले जस मजा नहीं आई अब खेला में धोनी रायना लिहले सनियास अरे पहिले जस मजा नहीं आई अब खेला में रायना धोनी लिहले सनियास। महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो नरगा बाजार सीतामढ़ी बिहार।